गणेश, सब यही काम करते हो? ये तो का करी बुढ़वा बाटे मार के मुआ गली ना काम करब तो ऐसे ये सब काम के लिए एक नौकर रख लो। हमार खर्ची चलते नहीं के घर के खर्ची चलते नहीं के आ नौकर रख ली बुद्धि देवे आइल बड़ा है जो इज्जत बचा रही नु त गाड़ो मरवा के खा ले ह ठीक कहते रे भाई, चल हमें घूमे चल। जब गाड़ी में तो इज्जत कैसन है? अरे मारा चलो क्या लिया के जीवो जहाँ चलो तम जब चलो जा चलो भाई चल। गलू तक झाड़ तू हम आवत नहीं तो जा तो सांझिका ने बाबा यहाँ तो तार गणिया में हरे टॉक सार दिया हम जाए दे हम तोरा खातिर जीजा साली ले ले यार हमके जीजा ना चाहिए खाली साली चाहिए। चल ठीक बा देखम हम चल भाई गणेश आगे चल तेरा। ये हम बाबा दुगो ना पेड़ा रखले बा आके उ है पानी पी ली हलो मान लो नहीं वो कुल ठीक हो। ये मर देते नहीं मार कहे का मतलब ना रही हां पेड़ा खाए वाला ह अच्छा भाई हमने की मदद नहीं साथ से बताओ चाहिए। तू है गोले गोले होला हां चलो भाई चल। हाँ चलो पानी पी ये बैठलो बैठा हो चौकी हिला तो किया ना। अबे साले तो गली दुगो बाबा पेड़ा रखले रहलो ना गोलका वाला या कितन दे दे नहीं खे अरे तो केरावा बाटी ना बाबा लेके बोलो हमने के तार बाबा के केला खाए में जाया। अनिल भैया हो जा कहत रहल कि दुगो पेड़ा खाए के कहत रहल गोल का ये जावा लिया के मार के केरा खाए के कहता ये मर देते नहीं जौन समझत रहलो थोड़े ना को हां लियाई रहनी है बाबा लियाई रहलन पेड़ा ठीक बा आ केरा लियाई रहल ह कुल हमनिए के खा के खत्म कर देल रहनी है और दूगो बचर रहल बाबा के गोलका तू पेड़ा बना अबे साले केरा बा तो उहे रहल हटे त पूछत रहनी है गलू वाले अब लागत ना कि दूगो पेड़वा रहल न उनो के हित ना ताइल होई त खा के चल गेल होई लागत कि गइल होई हम काम पर तो बाबा न केरावा लेके चल गेल बड़ा हरामी हो। चावल यही खाती बोले बड़ा हमने के हां एमर दे तहन लोग विश्वास नहीं खनु रुका बाबा के आवे दो तो हम बता देते विश्वास नाम की चीज नहीं होला है। मतलब पहले अपन जन छोड़ो जा पहले ही बताओ कि मैं चलिए लेके हमार मलिया रही तब न तोर सलिया रही हमार मलिया रहबे ना करी तो सलिया कहां से ना लेके अइलो ना है तो बाबा इहो ना तो हम कह देम ना कि तारे वो केरवा ना दू जन आई रहन जो हम लोग खिया देला तो बाबा इहो ना ठीक ठाक अब जौन होगे जाइले ना मैदान करे तो हम बताला तार गणिया में घुरे महाराज तुम ये कुल करे खाती बोले हमके हां अपने में झगड़ा करत रहलो ओकर बाद फरियाव तो ओकर बाद कब बोले जा मोट मोट ओए तोरे वजह से भाई अभी तो भइल है ना अभी अब होई खाली तू बाबा के आवे दे बाबा यहन तो ऐसन होई कि तू लगबे चिल्ला आवे दे डलियन आगवा से चिल्लाइबे पाछवा से ये साला भाई ना हो सकेले पनरिया बाबा तारे ओ केरो दू रंग के बड़ा खिया देलस
मन के करवा बटल बरस तू एकदम धक्की है का जौन केरवा लिया कर रखले रहा वही कहूं क्या उठ ना माने ये तरह सुधेगा भी ना माने इका करता रहो केरवा लिया तो निशोना के दुगो बोला के केले है कहां के रखी नहीं अब पूछ कर कुछ अरे हम तो ना के रखी नहीं हां तू दू आइडल सोनी ने खेला क्यों हां ना झूठ बोलते हैं तो तनी मांग के दिखा तो दुगो केरवा काम बरे एगो केरवा में कहां ते करवा बटला ही ना जन दाना कर जाए बतला ले कहीं लेके रुक के रखी होता है बाबा तो भाई अब की कसाई हवे रे गांड में हम बोतल घुसवा ले कैले है संधान भाई है ना चले सागर अरे बाबा छोड़ दो अरे बाबा छोड़ अरे छोड़ बाबा ये वासा ये रो सकल नहीं ये लिया गरे वासा हां बाबा ये वासा ये के रख ले हां ये दुनु या दुनु ला चलो जा बाबा बुलाओ तुरंत बाबा हम ही क्या बुलाता था चला ना हम का जानता नहीं कहीं बुलाओ तुम तार भाई से हमारे की दोस्ती बा कि तार बाबा से दोस्ती बा और तो केहू से भाइयों मान चला जान क्या बात बाकी बुलाओ तरन चल बेटा जा देख लो जी चल आ जाओ चलो चल आगे बाबा ये अल्लाह तीनों लाम का केरा कोइला है तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम अब यहाँ से कहाँ जाएं हम आ गए बैठा बा कहां बा चौकी पर ऐसा मत करो मेरी जान लाइफ में कुछ अच्छा करो यार का नीचे लुटी आज बड़ा ऊपर बैठो लो हेलो उठो